भगवानंकर सृष्टि बड़ विचित्र। नर पशु पक्षी कीट तरुलता सबु एठारे विद्यमान। सत्य जेमिति समस्ते समस्तंक परिपूरक। एते बड़ जगतरे भगवान समस्तंकु सृष्टि करिछन्ति। सेहिपरि भगवान बाई चढ़ई को मध्य अति सुंदर भावरे सृष्टि करिछन्ति। बाई चढ़ईर किचिरिमिचिरी शब्द गाँ परिवेश को द्विगुणित करिथाय आ मन को प्रफुल्लित करिथाय। एही सृष्टि रे समस्तंक जीवन एक संघर्षमय। सेहिपरि भावरे बाई चढ़ईर जीवन मध्य एक संघर्षमय। बाई चढ़ई तार निज बसा निजे तैयारी करिथाय आ सेही बसा जेते झड़ पवन हेले मध्य भांगी न थाय। भगवान बाई चढ़ई को एमिति एक कला देइछन्ति जे से निजे निज पई एक सुंदर बसा तैयारी करिथाय। आउ एही बाई चढ़ईर बसा वर्षा दिन रे अधिक देखा जाए। ताल गछ नड़िया गछ और खजुरी गछरे बसा बांधिथिबार दृष्टि को आसीथाय। आधुनिक समाज रे बाई चढ़ई आउ दृश्यमान होने यार मुख्य कारण हैला जंगल पोड़ी आउ जंगल नष्ट आउ गछ भी जो हणा होची आमर समस्तंकर निजर स्वार्थ को जलांजलि दे के आमे गछ नष्ट करूचे। जो गछर आश्रय नहीं कि बाई चढ़ई माने रहिबा कथा से माने वर्तमान एई वर्षा दिन विशेषतः इलेक्ट्रिक तार रे झुली के से माने तांकर निजर बसा तैयारी करचंती। ताल गछ हैला खजुरी गछ उच्च उच्च गछ जोठी सेठी मध्य से माने तैयारी करचंती। आपण माने जानी थिबे सान बेलु माँ जेतेबेले हमको सोई दिए सेतेबेले नाना बाय गीत गाई के सोई दिए आउ बाई चढ़ई रे बाई चढ़ई तो माँ जाइछि गाई चरे से तार आउ से गीत माध्यम रे से पुओ को तार सक्षम करबा पई स्वावलंबनशील करबा पई उपदेश देई थाए एवं प्ररोचना प्रत्यक्ष रे मध्य देई थाए। किंतु परितापर विषय एपरि एक सुंदर जीवटा को आमे निज हाथ रे निजे सर्वनाश कर दउछु आमर निजर स्वार्थ पई घर पई कोनोसी मॉल पई कोनोसी होटल पई कोनोसी सोच अट्टालिका पई आउ से भाव में जदि भी आमे ता गोटे जिनसटे नष्ट करूछु तार आउ गोटे सृष्टि पई आम मन भितरे से चिंताधाराटा आसु नै। एटा होछि परितापर विषय। पूर्वरु गाँव रे अधिकांश एही पक्षी मानकु देखिबाकु मिलिथाय। मात्र गाँ एबे सहर मुहां होईछि। विकास पथरे बाई चढ़ईर वंश विनाश हेबारे लागिछि। आउ एबे यह धीरे धीरे लोप पाइबाकु मध्य बसिलानी। आउ आग परी देखा जाउ नै ताल गछ नड़िया गछ। एबे चारिआडे देखा जाउछि बड़ बड़ अट्टालिका ओ कोठा घर। आउ यारी मध्यरे निज अस्तित्व खोजुछि बाई चढ़ई। ताहा मु वर्तमान आपन टिके सुनिया पाई चाहूछि। बाई चढ़ई लो बाई चढ़ई तोर माँ जाइछि धान उड़ेई तो माणिब काकुड़ी कषि तुई मुई दुहे खाइबा बसी तो पुओ मो झियो बाहा करिबा बाई चढ़ई रे आस खेलिबा। ए गीतटा मो पिला मानक शुणेली बर्तमान मो नाती को मध्य शुणाऊँगी। देखु किए यार लेखक लेखिका आमे जानिनु किंतु यह किंबदंती भावे आम समाजर प्रत्येक जनकर अंतस्तर मध्य एटा चलिकी आसूला। ता अर्थ कौन बाई चढ़ई आम निकट में रोला आम चतुर्पार्श्व ताकू आमे उपलब्धि कर पार्थुलु। तेणु तत्कालीन लेखक हूँ बा कवि हूँ बाई चढ़ई को लेकिन लिखिथिले। गजपति हेमंत प्रधान का रिपोर्ट, खबर ओडिशा।